श्रीमद्भागवतं चतुर्थस्कन्धः अध द्वाविंशोऽध्यायः। मैत्रेय उवाच गणेशो प्रकृणत्सेवेवं प्रतुं प्रतुलविक्रमं तत्रोपजग्मुर्मुनय चत्वार सूर्यवक्षसः तांस्तु सिद्धेश्वरान् राजा व्योनो अवतरदोर्चिषा लोकानभानान् कुर्वत्या शानुकोचष्टलक्षितान् तद्दर्शनोद्गतान् प्राणा प्रत्यादित्सूर्यभूतितः शतदस्यानुभोवैन्य इन्द्रियेषु गुणानिव गौरवाद्यन्द्रिदशव्य प्रश्रया नदगन्धरः विधिवद्पूजया चक्रे कृकीदात् अर्घनाशनान् तत्पादशौचशलिलैर्वार्जितालकबन्धनः तत्र शीलवदामृद्धमाचरन्मानयन्निव काढहासन आशीनान् स्वधिष्ण्येष्विव भावकान् श्रद्धा संयम संयुक्त प्रीतप्रागपवाग्रजान् मृदुरुवाच अहो आचरितं किं मे मङ्गलं मङ्गलाय नागा यस्य वो दर्शनं ह्यासे दुर्दर्शानां न योगिभिः किं दश्च दुर्बतरमिक योगे वरद्रज यस्य विभ्र प्रसीदन्ति शिवो विष्णुश्च शानुकः नैव लक्ष्यते लोको लोकान् पर्यटदोऽपि यान् यदा सर्वदृशं सर्व आत्मानं येष केतवः अत न अभितेदन्या साधवागृकमेतिनः यद्गृहीकी अर्घवर्याम्बो तृणभूमिस्वरावराः व्यालालयत्रुमा वै ते प्रीकृता किल शम्पतः यद्गृकास्तीतपादीय पादतीत विवर्जिताः स्वागतं वो द्विजश्रेष्ठा यत्प्रदानी मुमुक्षवः चरन्त्रिशब्दया धीरा भाला एव बृकन्ति च कच्चिन्न कुशलं नादा इन्द्रियाताटवेदिना व्यसना भावयेदस्मिन् पतिताना स्वकर्मभिः भवत्सु कुशलप्रश्न आत्मा रामेश नेष्यते कुशला कुशला यत्र न सन्ति मतिवृद्धयः ततकं कृतविश्रम्भ सुकृतोपस्तभस्विनां समृत्ये भवयेदस्मिन् क्षेमकेनान्त्यशा भवेत् व्यक्तम् आत्मवधामात्मा भगवानात्मभावनः स्वानाम् अनुग्रहाये मां सिद्धरूपी सरत्यजग मैत्रेय उवाच हृदोस्तत्सुप्तमागन्य शारं चुष्टोमितं मधु स्यममान इव प्रीत्या कुमार प्रत्युवाचः शनत्कुमार उवाच साधुपृष्टं महाराज सर्वभूतहितात्मना भवता विदुषा चापि साधूनामतिरीदृशे शङ्गम खलु साधूनाम् उपयेषां च सम्मतः यत्सम्भाषणः सम्प्रश्न सर्वेषां वितनोतिशम् अस्येव राजन् भवतो मधुत्विषः पादारविन्दस्य गुणानुवादने ररिद्दुराभा विधुनोति नैष्टिके कामं कषायं मलमन्दरात्मनः शास्त्रेषु वियानेव सुनिश्चितो नृणां क्षेमस्य सद्रिये यक्विमृषेषु केतुगो अशङ्ग आत्म्यव्यक्तदरिक्त आत्मने दृढारदिब्रह्मनिर्गुणे च या श्रद्धया भगवद्धर्मचर्यया जिज्ञासया आध्यात्मिकयोगनिष्ठया योगेश्वरो भाषणया च नित्यं पुण्यस्रवः कथया पुण्यया च अर्धेन्द्रिया रामशकोष्ठयतृष्णया तत्सम्मधा नाम परिग्रहेण च विविक्तरुच्चया परिदोष आत्मन् विना हरेर्गुण बीयुषबाणात् अहिंसया पारमहंसचर्यया स्मृतया मुकुन्दा चरिता क्रियशीतुना